जय जगन्नाथ सांग मैंने आज बापा आमर घर को आनी कोकिल शुखुआ काटी देकी पूरा सुंदर मो बो धोई दाई मत देदेले आ बाटण ता देहरे सोरिष लंका आ रसुण ताकू बाटिदेली बाटी देकी नहीं आइली सुंदर भाव भाजदेली आ ता देहरे मुझे कहली आज गोटे अलग प्रकार करी आ पियाज संडा थिला बाड़ी रे आ बाबू आज घरे थे जा दुटा पियाज संडा नहीं आइले कुच कुच कर काटिदेली पियाज पकड़ा किसी दरकार नहीं आपन इच्छा हेल्ले पकेबे नल नहीं आ पियाज संडा बिलाती ता देहरे टिके आंबुल देदेकी आउ पकईदेली ता देहरे कौन कलना बाटण देदेली केते सुंदर लगे आपन जदि मो वीडियोटी देखते ना आ लाइक सब्सक्राइब निश्चिंत करदेवे आपन एमती थर कर खाते ना आ माछ को भी कान काटिदेव बहुत सुंदर लगे आ बहुत टेस्टी भी लगे बेसर से बेसर लगे आप भात खाईदेवे टे धनिया पत्र ऊपर पकईदेली ओ कि टेस्ट आम तो प्राय टाइम आमर कोकिल शुखुआ आइले एमती करूँ आपण मैंने केमती करते कमेंट में निश्चिंत जन रोज।